දකින්නේ ස්වාමීන් වහන්සේ ඔය දවස් තුන මල් මාලයක් එක්ක හදන වට කමක් නැහැ කිව්වා. හරි. अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स एवं मे सुतांग एकं समयं भगवासा वित्तियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे अतको अञ्चतरा देवता विकन्ताय रकीलो पटविंसितोऽसि आचतुर्भिवा तेहि असम्पकम्पियो ततूपमं सप्पुरि संवदामि यो अर्य सच्चानि अविच्य पश्यति इदम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतु ये अर्य सच्चानि विभावयन्ति गंभीर पन्येन सुदेशितानि किञ्चापि ते हंसि भुसप्पमत्ता न ते भवं अर्थमम् आदि अन्ति दम्पि संगे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवत्ति होतु सहवास दर्शन संपदाय तया सुधम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्टि विचिकिचितं च सीलब्धं मापि अतद्धि किञ्चि च विप्पमुत्तो चाहिदानानि अबब्बो कातुम् इदम्पि संगे रतनं प्रणीतं एतेन सच्चेन सुवत्ति होतु किञ्चापि ते सोकम्मं करोति पापकं कायेन वाचा उदचेत सा वा अवब्बो सो तस्य पटिज्जदाय अबद्धदादिट्टे पदस्य वुत्ताय इदम्पि संगे रतनं प्रणीतं एतेन सच्चेन सुवत्ति होतु वनप्पगुब्बे अतापुस्सितग्गे गिम्हान मासे पटमस्मिन् गिम्हे ततूपमं धम्म वरं अदेशयि निब्बानगामि परमं हिताय इदम्पि बुद्धे रतनं पनीतं एतेन सच्चेन सुवत्ति होतु मेत् गुण वाटन जाय सिरिमा बो विमने सौ केल नासन दारमये गुण प्रदीपये समदावा दीन मागे बाल ऐति बो रजुने वंदिमी साधु नुब वैंद पूद पिंगन्ने सतरे वारं देवी ओत्ने ही वडिन बीट वरुण देवी ओ नेव तुवा हंडन एक सूर्य देवियो उना पीहित निसकवम बुदु गुन बालाई बोही मिलांग कियमी मम चतुर संख्य कल्प लक्ष पशुकरण बो सत्वरुण सोयति मे हेम सरन बोहिमी उना पारमिता सपुरवन पस्महमार यन पैर दू बो रजुट पैंकल अत ताबा गिन वांदी मी होब बोहिमी अने सारनक पीहि टकवन एतिनम द्वेष यन मेहि ईगि लियन सम दुख नसी मागे बोहि मी
සරණක් දෙන්න පතමි කිසා ගෝතමියක් නොම වෙන්න පින් කරනෙමි ධර්මය රැක ගෙන යන්න සසරේ කරපු කර්මය සේ දියන්න මැවි මැවි පෙනේවා මේ පින හැම වෙලේම පින්ගන්නට වඩින පින්වත් දෙවිවරුම මේ පින බලා තුටු වෙනවා නිසකවම සාදු සාදු නර දුක් ගිනි නිවෙන්නට වැඳලා පුදමි මගේ බෝහිමි යනි ඔබට ජීවිත මගේ අනිත්‍ය බව වැටහේවා කෙටි කාලීන ජීවිතයට අරුතක් වේවා කාලී මවුන් කියු ධර්මය පැහැදේවා කාලී මවත් මතු බුදු බව ලැබත්වා සසරේ දුකයි කෙළවර නැත සැමදාම රෝබිය සමග කරනා සට නක් බොහොම හැකි හැකි ලෙසට ධර්මයේ ගුණ වඩන්නට තේරුම් අරන් ධර්මයේ හැසිරියෙන්න පුදමි මලින් බෝහිමි වට සරසාලා ලැබුවෙමි වාරම් ලෝ සතුනට සෙත දෙන්නා ඒ විබාදකත් හිමියනි වේග වෙලා සරණක් වෙන්න පින් ඇති බෝ හිමි සැමදා අතුරු කලේ දාන පුතේ එහා පැත්තේ නැගිටවන්න දාකේනේ තේන සාදරා මගේ ජීවිතයක් ඔබ වහන්සේට මේ වක් කරන පිරිසිදු ජල ධාරමින් සුද්ධ වේවා එමෙන්ම නරයාට සෙත කරන්න බොහිමියන් ඇතුළු සියලුම දෙවිවරු භූමාට දෙවිවරු වරම් ලබා දෙත්වා සාදු කිරි කාලේ දෙන්නේ ඔකට දාන කිරි මුට්ටිය තියන්න ඊටිකත් නාරාජු කැප දෙත්වා සාදු කැලණි පුරේ වල වාසය කරන වූ සියලුම නාග දෙවතාවුන් වහන්සේලා නාග පිරිවරේ ඥාතීන් වහන්සේලා සියලුම මේ ආකාරයෙන් පුද සත්කාර පූජා සත්.
කණ්ඩ නමස කොඩිය අතට දෙන්න.